तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है हमर यूट्यूब चैनल ताम्रध्वज धनकर, यानी कि मोर नाम से संगवारी हो चैनल है। अरे घूरना बंद करो, पहले सब्सक्राइब करो। आज हमन आहन खेत, खेत में आज लुवई हो गे हे संगवारी हो। तो लास्ट के दिन बढ़ोना करथे, आप मन ला तो छत्तीसगढ़ के सबो झन ला मालूम होही संगवारी हो, बढ़ोना करथे। थोड़ा से धान ला नी लुए रहे, ओला छोड़ दे रथे, त पूजा पाठ करथे खेत में जाके, मुर्रा लाई, मुर्रा नान के ओम छीतथे, नारियर फोड़थे और हंसिया के भी पूजा करथे। देख सकत हो, मुर्रा छीतत हे हमर चाचा गिरधारी यदु जी और हमर चाची और हमर छोटे भाई और नोनी मन भी आहे। एती नारियर फोड़त हे, पथरा नी मिलिस त पथरा नाने बर गिस हमर चाचा ह। देख सकत हो, पूजा पाठ चालू हो गे हे। अउ धान भी, धान ह उतना नी दिखत हे, काबर कि कैमरा लोकल हरे भाई, का करबे, थोड़ा बहुत धान दिखत संगवारी हो। अउ एती पूजा पाठ चालू हो गे संगवारी हो। अउ देख सकत हो, टीका ईका भी लगात हमर चाची ह। अउ एती चाचा पूजा पाठ करत हे। अउ ये तो रहिस हमर वीडियो, कैसे लगिस संगवारी हो, लाइक कमेंट में जरूर बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।